श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी
हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी। हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी। हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी। हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी। हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी। हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी। हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी। हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी। हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी। हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी। हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी। हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी। हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी। हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी। हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी। हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी। हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी। हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी। हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी। हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी। हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं
नमस्तुभ्यं सुरेश्वरि हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरि हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरि हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरि हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरि हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरि हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरि हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरि हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरि हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरि हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरि हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरि हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरि हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरि हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरि हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरि हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरि हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरि हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरि हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरि हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरि हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे ॐ
श्रीमहालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे ॐ श्रीमहालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे ॐ श्रीमहालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे ॐ श्रीमहालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे ॐ श्रीमहालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे ॐ श्रीमहालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे ॐ श्रीमहालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे ॐ श्रीमहालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे ॐ श्रीमहालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे ॐ श्रीमहालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे ॐ श्रीमहालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे ॐ श्रीमहालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे ॐ श्रीमहालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे ॐ श्रीमहालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे ॐ श्रीमहालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे ॐ श्रीमहालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे ॐ श्रीमहालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे ॐ श्रीमहालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे ॐ श्रीमहालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे ॐ श्रीमहालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे ॐ श्रीमहालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी
हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी। हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी। हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी। हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी। हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी। हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी। हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी। हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी। हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी। हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी। हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी। हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी। हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी। हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी। हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी। हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी। हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी। हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी। हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी। हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं सुरेश्वरी। हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे। ॐ श्री महालक्ष्मी नमस्तुभ्यं
नमस्तुभ्यं सुरेश्वरि हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे ॐ श्रीमहालक्ष्मी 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 नमस्तुभ्यं सुरेश्वरि हरिप्रिये नमस्तुभ्यां नमस्तुभ्यां दयानिधे